भक्तों, के विक्रम संवत 1929 रे महीने भादवा सुदी सातम बुधवार री रात ने काली नाडी माथे भभूता सिद्ध शरीर छोड़ियो और देवलोक होया। और भभूता सिद्ध ने खत्म होया ने 12 दिन होया और 12 दिनां रे महीने 12 पर्चा दिया। 12 दिन होया नी, खत्म होया ने जिते 12 पर्चा दिया। पहलो पर्चो केने दियो? आपरी बहन सिणगारा सासरे गियोड़ी और बाई ने आणे कर लेर आया। भभूता सिद्ध ने खत्म होया ने 3 दिन होया जिते भूरे रंग री हांड ले परार गया। हांड लेर गया, बाई ने आणे कर लेर आया के बाई हूं तने लेवण आयो, तो बाई सिणगारा भाई रे हाथे आया। पहला हादन ऊंठां रो का बळदां छकड़ी, ओई साधन होतो, गाड़ियां रो साधन तो हमें होयो है। पहला भी धोरां में जहाज गिण लो, हवाई जहाज गिण लो, चौपगे में ऊंट हीज होतो। पेंडो करने हेंठो और खेती करनी हेंठो। और बैंत बीने घर को होतो नी, धीणे बीने घर को होतो नी। घर में कोई भाई प्रसंगी ठहरतो नी, जणा पूछतो मालकां, धीणो कांई है? जणे कहता दो गा दूजे, कोई कहता चार दूजे, कई कहता छव दूजे। छव दूजती चार दूजे, जकों घरे धीणो होतो नी, बोरे घरे रातवासो लेता, बोने ठा है के अठे चिकनास मिले। रोटी माथे भले ही मिरकली घी घालो घाल ही, अर घी नी घाले तो दड़े रे मों पड़ी दूध छाछ राबड़ी तो घाटो ही कोनी। क्योंकि दूध तो हमें बिकण लागो, पहला दूध बिकतो कोनी। अर जितो बिलणो होतो नी, जितो लुगायां टाबरों ने खड़ाती, बेटों ने खड़ाती, चूरमा करा करा के हां, चौमासे काम दई ओ घी हणे खायोड़ो। अर जेठ उठाता नी मोटोड़े भींठों आळी। जिक टेम पाड़ोसण ने कहती डावड़ी ते घी हिगड़ो खाड़ दियो के देख, एकलो जेठ उठावे, देख ले, ओ घी मारो उठे काम दे। अर हमें घी कठे? जे कोई मिरकली डोकरी मिरकली घाले नी घर रा तो ही डॉक्टर के बाबा खाया मती, बीपी हाई हो ज्याला तने, रोलो बेरी ने थोड़ो हाडका चीकणा हुवे जे तू होण मती दई ना। अर घी खातो बीपी हुवे जिसी तो होड़ी कोनी। कठी घी हुवे गायां रो, बिलण रो घी हुवे, भले बीपी हाई हुवे, बीपी तैयार हो जावे। क्योंकि हमें चीज असली कोनी। असली चीज बीने डॉक्टर मना करे, और असली चीज वे तो डॉक्टर के कूद कूद र खावण कुण मना करे? डुप्लीकेट चीज होगी। क्योंकि पहला री टेम री बातां और होती, हणे कई मरा थे अठार मेणा देवण लाग गया। मेणा कोनी, बातां हाची है। मकान कच्चा हा, पण मया मिनख करड़ा पक्का हा। मोटोड़ो भाई छोटोड़ा रा टाबर रूधिया तो नी, तो छोटोड़ा री हिम्मत को पड़ती नी भाई ने उत्तर देणे री। के भाई थे करिया है रिश्तो जणा थाने हीज करनो, मोटेरा थे हीज हो। हणे मिनख करियो। लुगाई के क्यां दोरी घणी मोटी करी है। मैं देखूं। जिते बाई के हूं आप देखूं। जण बात दुड़ जियो, जण मिनखां ने मरण हो जियो है। पहला मिनखां री बात दुड़ती कोनी। अर पांच गांव रा मुखिया भेळा होर पूरे गांव ने समझाता अर मुखिया रो कहणो गांव बेतो राणे, एक बाप रा पांच बेटा बे ही रह कोनी। भाई मतो मती बे ले आ गया भाई हमें पार्टी। जय हो, जय हो। धर्मू, रामदेव जी, नाथड़ा और कई भगत आया आज, तो धन्यवाद है। तो परचो गाण पहला थां सीताराम जी री एकदम डिटो कॉपी हुणी हैला। जस्साराम उनावड़ा आज बो ही आयोड़ो है। एक छावली गा लो, पछे जस्साराम मंठा घंटो 2 घंटो ठहरी, पण पीरा आयोड़ा रा बट काढ लो, हाव हुनो क्यां जावण दो। जसू आयोड़ो। क्योंकि मैंने कवल करिया के गुरुदेव हूं आऊं चाहे आओ आधी घंटा, बो आ गयो, धन्यवाद है भाई। म्हारे सीताराम जी थोड़ी घणी कॉपी करे तो ओई भाई ज करे, और तो दूजड़ा भले हुपनो हुपनो जो। तो एक छावली गा दां पछे जसाराम हुणना पहला, पछे परचा है रात है आपां। हाय। आ, हे। दुर्गा दया मां कीजिए, रिद्धि सिद्धि रो दान। करोड़ गुनाह मैया माफ करे। आवे बालक अणजाण। हर सैया आज सोनेरो सूरज, हर उगिया सैया, ए नखत कंवर घर। आज री रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, गांव निवासी सिंध गुरु। आज री भजन संध्या एक श्याम नखत बना के नाम, पांडरी नाडी नया गांव, पांडरी नाडी धाम, पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया, नखत बना री गायक भिखाराम जाजड़ा, ढोलक पर देवो गांव सारुंडा, ऑर्गन पर भाई प्रेम गांव निवासी सारुंडा, पैड बजावे सवाई जाजड़ा गांव निवासी उदट। और सहयोग में नेमाराम जी, मनोहर भाई, गांव निवासी रोड़ा। और आज तो सहयोग कलाकार बड़े जस्साराम जी उनावड़ा। शंकर सिद्ध बना की जय। जय बोलिए धूणे रे श्याम की जय। बोले पांडरी नाडी धाम की जय। खांचा ताणे रे मांयने काम थोड़ो मोड़ो होवे, होवे नी? थाने लागे कि मने ही लागे? खांचा ताणी हुवे तो माड़ी जे, माड़ी। क्योंकि पहला री टेम में जवाई हासरे जाता कोनी, जे जाता तो ठाले बोले, जवाई री कडाण देखो न्यारी, वा रे जवाई, वा रे बींद। क्योंकि टणकाई न्यारी होती, क्योंकि छोट छोटां ने परणा देता, मुकलावो करता मोट्यार जवान होता जणे। हमें एक कोई छोटा थका ने परणा दिया और हासरे गयो मुकलावो लावणे, मोट्यार जवान होयो जणे गयो। एकलो टुर गयो भाग भरियो। इयां कोनी, हाथे एक पड़कन चाहिजे है, हाथे एक चाहिजे है। जेड़े म्हारे आगे देवू वाळा जेड़ो हंबियोड़ो ऊभो आगे। किधर जावे रे? तो के हारे जाऊं। एकलो ही जावे है। तो भळे कोई होवे हाथे? के हां, पड़कन होवे हाथे। तो हाथे पड़कन टुर गयो। और पावणा जको धोती में उजळा पग होयोड़ा, खने गमछियो नी, हाथ पूंछणे। हाथलो पड़कन जके खने गमछियो। हासरे गया जणे के भाईड़ा गमछियो को ले? के ओ राख, ओ राख, तू राख, म्होळो राख, क्योंकि बींद पावणो तू है। थारे खने ओपी, म्हारे जरूरी कोनी थी, हूं तो दरी हाथ पूंछ लेऊं। हमें छोटा थका ने परणाण ने बूढ़िया बडेरा भेळा होया। अमल लीनो, डोडिया लीना, पूछ्या है, ओ थारा दोनां मूं म्हारे पावणा किसा है? का हाथले पड़कन कह्यो कि थारो पावणा ए है, ओ गमछियो म्हारो है। का पावणे रो मुंडो उतर गयो, दठ थारो बूट बाळे, गमछियो मिनखां में गिणा दियो, म्हारो कोचो लगा दियो। मिनखड़ा उठियो नी, जणे पावणे ने रीस आ गई, पूरी फेंक दी, ले थारो गमछियो, मिनखां में म्हारो माण घटा दियो। अरे के राख गेला तू राख, थारे खने ओपे। अरे ओपे ते तू मिनखां में गिणावे? के ना ना, हमें नोई को लूं, तू राख, थारे खने राख। शाम री टेम में भळे 4-1 बजे कई बूढ़ा बडेरा भेळा होया अर कई अमल रा लीना अर कई डोडिया लीना अर कई मैं जेड़े पूछ लियो के है वो थारा दोनां मूं म्हारे पावणा किसा हो? का हाथलो बोले थारा पावणा है रे, गमछियो यूं रही जे के। पावणे विचार करियो, गमछिया आळी कोई डोंग है गड़गड़ियार। आई कह दे भाई थारा पावणा है, पण ओ पूर गिणावे भाई, नट नी जावे। मिनखड़ा उठिया नी का भाईड़े ने रीस आई जको ऊभोड़ो फेंक दियो, राख थारे पूर ने, मिनखां में म्हारो कोजो लगा दियो हासरे में। हूं थारो गमछियो खाऊं? अरे गेला तने रीस आ गई? के हां, अबे कोन रीस? अले अले राख, हमें ये गमछे नोई को लूं, थारी सोगन को लूं। हमें आंगणे में पावणा जीमे अर बूढ़की लुगायां गीत गावे। हमें गीत गावे जणे कई पूछ लियो, हे ओडा ओडा, म्हारा पावणा किसा? का हाथलो के थारा पावणा है, री गमछे गबा गबी जे, मने को ठा नी। तो घणी खांचा ताणी में गबा गब हो जावे, गबा गब नी होणी चाहिए। धणी रे धाम माथे आओ नी जणे प्रेम हूं जय आळो रेणुकार लगाया करो जोरदार। बोले पांडरी नाडी धाम की। कोई के कैंसर रो कोई रोग रो उपाय कोनी। अर अणे दो परचा अठे म्हारा आंख्यां रो देखणी में कैंसर रा तैयार हो गया है। मारण आळो तारण आळो बहुत मोटो होवे, पण अरदास करण आळे रा भाव सही होणा चाहिए। भाव अगर सच्चा है तो नखत बना आगे रोग मोटो कोनी, भगत मोटो है। और भगत देवता के म्हारा मुगट रा मणि है। अगर कोई साचे मनूं आवे नी तो ई नाडी री धाम माथे भाई का तो काली नाडी धाम माथे परचा वे, का ई नाडी री धाम माथे परचा वे, पण भाई मन में दृढ़ विश्वास कर आवे, बांरो बेड़ो पार करूं। अर मन में विश्वास नी हुवे तो भाई मने दोष मत दिया ना। गिड़का काढे तो काढण दो भली, क्योंकि वीने अजे विश्वास कोनी। के जावां हां, काई ठा नखत बना कणी हुणी, नखत बना के कणी हुणी जण तू बे, हूं हुणने जाऊं थारे। कणी टेम मिली जण जो लेऊं हामो। पण भक्तां भभूति ले जावे नी, और विश्वास कर ले जावे के नखत बना हूं भभूति लेवण ने को आयो नी, थारी इमरत लेवण ने आयो। अरे इमरत हूं मने, आ इमरत कोनी सजीवन बूटी है, यूं मने थाने परचो देणो पड़ी तो धणी ने देणो ही पड़े भक्तां। हजारों आदमी री गोलियां रा मेणिया भर्योड़ा इता इता फेंका दिया, और भभूति यूं जीवता है चोखी ते तड़ाकेदार रमे। क्योंके बां विश्वास करियो, और विश्वास करे जको रो बेड़ो पार हुवे। अर मोहन सिंह जी कने देव ने भभूति है, और आपां रे जेड़ा जेड़ा आई है। ए धणी ने अरदास करे के धणी थारे झाड़ों में आयो है, थारे देवळ माथे आयो है, हूँ भभूति देऊँ, आ तोंती देऊँ, ई तोंती री लाज राख ली। क्योंके लाज क्यों राखे कि ई धणी ने दिए में घी घलाणो है, जोत में घी होमावणी है, और दिन ऊगे सिंझ्या ट्याली बजवाणी, जणी भगत री लाज राखे, ई भभूति री लाज धणी राखे। क्योंकि विश्वास धणी रो कर भभूति दे मोहन सिंह के धणी है, मैं थारे भरोसे दूं, मने ठा कईं कोई नी, म्हारे कने जोड़ने हाथ है, रगड़ने नाक है बापजी, और कईं नहीं है। नखत बना के भोळिया भगत तू भभूति दे, छतरी रो बेटो, थारो मोण घटण को दूं नी। तो जिसी प्रकार प्रेम ऊं भभूति दे नी, ज्यां ई भभूति प्रेम ऊं ले जाया। अर जिके दारू मीट करे नी, बे भूले में मती ले जाया ना, मैणिया चुगोला, ठा कोई न कईं। क्योंकि दारू और मीट ऊं खिलाफ है। दो ही चीज रो नेम बुलावे के और थाऊं नेम रहे तो ठीक है, हिंदो नी हुवे तो कोई बात नी, रेवण दिया भले ही। पण दारू गिंदी चीज है, मुंडो भगवान भजन करण वास्ते दियो है रे भाइयों। जे करो तो भजन करो और जे बोलो तो मीठा बोलो। और ओ मुंडो है नव इंद्राणी देव परमात्मा आपरे जड़ो मनुष्य घड़ियो है, जिकी में गंदी चीजां मत घालो ना। जे ओ मुख मंदिर है, इरे मांयने थे दाव जड़ी चीजां घालो, जणा देवता रे आगे क्यां लीकटे काढो रे भाई? देवता को सुणे नी, घर रा ई को हुणे नी, देवता कद हुणे? घर रा ई आ जाणे के हे भगवान, इस तरह फेल हो रहा है, जे कणी नाली में पड़ जावे, कणी हड़क माथे लादे हुतोड़ा, कणी घणा मैणिया ओढ़ाड़ा और कठी लाद जावे, कणी कठी लाद जावे। ओ कोई जीणो थोड़ी है। मनुष्य जड़ी देह मिली है, नव इंद्राणी देह मिली है, तो भगवान रे अर्पण होनी रे भाइयों, 4 दिन रो जीवणो है, करणो है तो भजन करो। अर ई सिद्धां रे अर्पण हो जाओ, अर ई भभूति ने ले जाओ नी तो दारू और मीट रो ध्यान राख्या, भूले में कदी मुंडे में लिया मती ना तो भाई चौगणो नुकसान हो जावेला। पछे तारण वाळो कोई नहीं है। भगवान तो उपजियोड़ो है जको है ही, देवता भळे उपज जावेला। नहीं जणा देवता भगवान आगे कल्पना करे के भगवान हमें ही छोड़ दियो, दरड़े में पड़ दो, हमें ही ने जीवत दान दो थे। तो ही भगवान के जा तैं हाँ भर ली तो थारी बात नीची को पड़ण दूं नी। तो भगतां जिके मन में दृढ़ विश्वास करिया, लाखों पर्चा, लाखों पर्चा सीताराम जी गाया और गावता गावता गया परा और कई गावणिया गावता गावता बुआ जाई म्हां जैड़ा, पण पर्चा तो होया ही जाही। पर्चा रो अंत को आवे नी, गावण रो अंत आ जावेला, सब बात हो जावेला, पण पर्चा रो कदी अंत को आवे नी। तो हमें अपण पीछे भाई जसाराम उनावड़ा आयोड़ा है, वांरे कनूं दो चार छावले हुण लो, पछे नखत बना रा पर्चा हुणाऊं थाने, जेड़े आधी आली जोत रो टेम हो जी। धन्यवाद। आज भाई कोई नखत बना री।